सब श्रोता समाज के बहुत बहुत प्रणाम बा। आज हमनी के खाटी भोजपुरी लाइव के माध्यम से कुछ खाटी भोजपुरी गीत के आनंद लिहल जाओ। हमारा साथे तबला पर छोट भाई अजय, साथ में अमर भाई जे हमनी के बड़ा बढ़िया वीडियो बना के आप सब पहुँचाओ तरन, और परकशन पर हमारा साथे घनश्याम बाबा पंडित जी। इन सबके तरफ से आपके बहुत बहुत प्रणाम बा। आई कुछ खाटी भोजपुरी के आनंद लिहल जाओ। कौन सगुना उचारी रउआ पतरा में, कौन सगुना उचारी रउआ पतरा में, हमर पियावा भुला गइल छपरा में, हमर पियावा भुला गइल छपरा में। कौन सगुना उचारी रउआ पतरा में, कौन सगुना उचारी रउआ पतरा में, हमर पियावा भुला गइल छपरा में, हमर पियावा भुला गइल छपरा में। आस रहे नथुनी के भेजनी बजरवा, भूल भइल तने कि रहली ना पजरवा। आस रहे नथुनी के भेजनी बजरवा, भूल भइल तने कि रहली ना पजरवा। हम तो सेतिये में पड़ गई लफड़ा में, हम तो सेतिये में पड़ गई लफड़ा में, हमर पियावा भुला गइल छपरा में, हमर पियावा भुला गइल छपरा में। नाने बलम के उमर लड़ी कैया, देवता पितर गोहराई गोसैया। नाने बलम के उमर लड़ी कैया, देवता पितर गोहराई गोसैया। बाड़े अमित बलमुआया फतरा में, बाड़े अमित बलमुआया फतरा में, हमर पियावा भुला गइल छपरा में, हमर पियावा भुला गइल छपरा में। कौनो सगुना उचारी रउआ पतरा में, कौनो सगुना उचारी रउआ पतरा में, हमर पियावा भुला गइल छपरा में, हमर पियावा भुला गइल छपरा में, हमर पियावा भुला गइल, पियावा भुला गइल, पियावा भुला गइल छपरा में।